मास्टर एगो धुन से संकेत करत रहा। कौनो मासिका कहले बा आशिक से, अरे किना जियब तोहरा बिना, ना जियब तोहरा बिना अजुबे बुझाइल बा, ना जियब तोहरा बिना अजुबे बुझाइल बा, ना जियब तोहरा बिना अजुबे बुझाइल बा। सोची सोच बात हमार, सोची सोच बात हमारी रोवा गनगनाइल बा, सोची सोच बात हमारी रोवा गनगनाइल बा, ना जियब तोहरा बिना अजुबे बुझाइल बा, ना जियब तोहरा बिना अजुबे बुझाइल बा, ना जियब तोहरा बिना अजुबे बुझाइल बा। अच्छा बाबूजी, हम लोकगीत भोजपुरी बिरहा गायक कलाकार मुकेश सुहाना एक बार पुनः अपने टीम के साथ एक बिरहा प्रस्तुत कर रहे हैं आप सभी के बीच में। आशा नहीं बल्कि पूर्ण विश्वास है कि आप सभी को ये बिरहा जरूर पसंद आएगा। चार लाइन कवि जी भूमिका से भाव देना। कैसे उनीस भैया? भक्ति से भक्ति भगवान को गए बुलाए, एक भक्ति ही होती परम आदि शक्ति, भक्ति में जो डूबा भक्त दुख को उठाया, भक्ति में गए वो दुनिया की सारी वो मुक्ति, भक्ति से खुश हो कर के आए हैं भगवान, दे दुआ तब वो रविदास को गए बताए, सर झुका करी के बोले हैं रविदास प्यारे, भक्ति चरणों में सब दिन ये जीवन गुजारे। सर झुका करके बोले हैं रविदास प्यारे, भक्त चरणों में सब दिन ये जीवन गुजारे। कवि जी यहाँ एगो लाइन से संकेत केलो। कैसे लाइन है भैया? वह लाइन हो कि तेरे आंखों में तेरे आंखों में मेरे प्यार की निशानी है, तेरे आंखों में मेरे प्यार की निशानी है, तेरे आंखों में मेरे प्यार है, तेरे आंखों में मेरे प्यार की निशानी है। लेकिन कवि जी भाव लिख लो, बड़ी सुंदर लाइन हो
आखिर ये सत्य के ऊपर लिखला, भक्ति में सत्यता का होला। सत्यता सत्य होता, सत्यता सत्य होता संत की कहानी है। सत्यता सत्य होता संत की कहानी है। सत्य हो या संत की कहानी है, सत्य हो या संत की कहानी है। तो यार सत्यता सत्य होता संत की कहानी, कहानी कहानी है। संतों में संत रविदास की कहानी है। कवि जी बड़ी सुंदर भाव लिखलन, अरे कि सत्यता सत्य होता, कि सत्यता सत्य होता संत की निशानी है। सत्यता सत्य होता संत की निशानी है। तो सत्यता सत्य होता संत की निशानी, निशानी निशानी है। बाबा संतों में संत रविदास की कहानी है। ए बाबू, सत्यता सत्य होता संत की निशानी है। असंतों में संत रविदास की कहानी है। कहानियां की शुरुआत हो गई कैसे उन्हें भैया? कहानी कहाँ के बाद रहे रघुदास एक काश के नगरिया में, रहे रघुदास एक काश के नगरिया में, सुंदर वक्त रहा फूल की डगरिया में। पत्नी के नाम पत्नी घुरबिनिया थी, दिल में ललसा जाग रहा। पत्नी घुरबिनिया थी, दिल में ललसा जाग रहा। गरीबी छाई है पर अच्छा सा वो बाग रहा। दोनों लोगों का ये पुत्र बड़ा प्यारा था, दोनों लोगों का ये पुत्र बड़ी प्यारा था। भक्ति भावना में भक्त का सहारा था। ए बाबू, काम कौना चीज के रहे? कौना चीज के? जाति के नाम पे, जाति के नाम पर कुछ लोग उनसे घिनाते थे। जाति के नाम पे कुछ लोग उनसे घिनाते थे। जाति के नाम पे कुछ लोग उनसे घिनाते थे। नाम था रवि भक्त गंगा के कहाते थे। बाप महतारी जब कि स्वर्ग को सिधारे हैं, बाप महतारी जब कि स्वर्ग को सिधारे हैं, बाप महतारी जब को स्वर्ग को सिधारे हैं। चप्पल जूता सिलाई का कारोबार है। चप्पल जूता सिलाई का कारोबार है। अरे बाबू, कहानी कहाँ के बा? केकर कहानी बा? एगो गरीब परिवार जेकर नाम बतावल गेल रघुदास।
पत्नी के नाम घुरबिनिया। ए बाबू दुनहु प्राणिन के बीच एगो छोटा सा पुत्र बानो जेकर नाम रवि बतावल गईल। कहानी बनारस काशी से लेवल बा। ए बाबू रवि बचपने से माई गंगा के भक्त रहले। माई गंगा के प्रति इतनी भक्ति रहे कि स्वयं माई गंगा खुश हो जाए। एक बार रवि पुकार लगावे और माई गंगा खुश हो जाए। ए भैया धीरे धीरे वक्त बीतत हम माई बाबू ए दुनिया के छोड़ के चल गिलन। जब ए दुनिया के छोड़ के चल गिलन तब बाबू के कारोबार रवि अपना ले हुन। कारोबार का चीज का चप्पल जूता के सिलाई को। ए बाबू एगो इमली के पेड़ उजगे बैठ के चप्पल जूता सिए लगलन। माई गंगा के प्रति बतावल जाला कि जब 14 वर्ष करलन तब्बे से माई गंगा के प्रति भक्ति हो गई। ए बाबू समय बीतत जात लेकिन रविदास का कहानी रवि का कहानी तो ये जगह छोड़ दा। एगो यादव कुल के परिवार में कई पीढ़ी के बाद एगो पुत्र के प्राप्ति भइल बा। माई आर पार के माला मनले हैं। ए बाबू माई गंगा के आर पार के माला मनले हैं माई और लेके पूरा परिवार के हित नात संगी साथी जब गंगा माई के तट पे पहुंचलिन है तो बिरहा में एगो तर्ज लगल भैया। कैसे अरे कि तोह के चढ़ई बे मैया अरे कि तोह के चढ़ई बे मैया नारियल चुनारिया हो की गंगा दे हो की गंगा दे बोझल नैया कई दावो ही पारावा हो की गंगा जी बोझल नैया कई दावो ही पारावा हो की गंगा जी बोझल नैया कई दावो ही पारावा हो की गंगा जी। ए भैया माई अपना बेटावा के लेके माई गंगा के आर पार के माला चढ़ावे चलली। चलली तो कैसे चलली मालावा चढ़ावे चलली मालावा चढ़ावे चलली माई के मयारिया हो पयरिया पड़ले हो पयरिया पड़ले उठल बाटे गंगा में लहारिया हो पयरिया पड़ले गंगा में लहारिया हो पयरिया पड़ले गंगा में लहारिया हो पयरिया पड़ले। आए है बाबूजी माई अपना बेटवा के लेके गंगा के किनारे पहुंचली हाँ। जब गंगा के किनारे पहुंचली मलाह लोग नाव लेके अला और नाव में पूरा परिवार सवार भइल और जब नाव बीच धारा में पहुंचिल तब भयल का भैया बीच धारावा में गइल जब नाव बीच धारा में पहुंचिल तो भइल का गंगा बीच धारावा में गइल जब नैया गंगा बीच धारावा में गइल जब नैया गंगा बीच धारावा में गइल जब नैया बोले ला मलहवा दा कुछ नेग जोग रुपैया रामा नेग जोग रुपैया
बाबूजी, नाव में सवार होके पूरा परिवार चल पड़ल। बीच धारा में जब नैया पहुँचिल बा, मलाह कहला कि ए माई भाई अपना लाल के दे दे तू। माई गंगा के छुआ के दे देवल जात। माई अपना बेटावा के उ मलाह के हाथे सौंपलिन। मलाह लेके माई गंगा के धारा में छुआ के ललना के थमावे जात हुवन। एगो बात कलन कि सुनो, अगर ए बबुआ के चाहत तो हमरा के नेक जोग चाहिए। नेक जोग देबा तबे देव। जेकरे जितना हो सकल ए बाबू, जेकरे जितना पुसारत हो सकल उ मलाह के देले बा। जब दे देला मलाह के नेक जोग हाथ में मिलल बा, अचानक नैया डगमगा पड़ल। ऐ हाय बाबूजी, जब नैया डगमगा पड़ल तो भयल का बाका छूटल हाथवा से बेटावा हटल बा नजारिया हो पयरिया हो पयरिया पड़ली। सुझत नइखे कावानो डगारिया हो पयरिया आय हाय बाबूजी, जब हाथ से बच्चा छूटल बा ए बाबू, गंगा के लहर में बह गईल। माई छाती पीट के रोए लगली। अरे हमार लाल, आखिर ये गंगा माई कौन हमसे कसूर भई रहे, कौन ऐसन कसूर भई रहे कि हमारा लाल के देख के छीन ले लू। ए माई, पूरा परिवार, पूरा हितनाथ, संगी साथी जितना लोग जुटल बा सब लोग रोए लागल। ये बाबू रोवत के जात हुआ उहे रास्तवा पकड़ के, जौना रास्तवा से लोग हंसत खेलत बोलत आवत रहलन, वही रास्तवा के पकड़ के फिर रोवत के जात हुवन बाबू। बिरहा में एक लाइन तर्ज लगल, कैसे अमरीश भैया? कहली कि ये बंदर कूद जा जमुनावा में, कूद जा जमुनावा में, मन लाना बतिया मारगू। आय है बाबूजी, माई हाथ जोड़ के गंगा माई से कहे कि ये माई हमारा बबुआ के, हमारा ललना, हमारा लाल के वापस कर दा। ये माई अच्छा फैलौले ही माई कहे का कहे बाबू? हम नाही जनली ऐसन दिनवा देखबू ये माई, दिनवा देखबू मनती ना मानता तो एक माई माई से कर लिया रजिया, ये पंचो कर लिया रजिया हो, दे दे बाला लाना मार। माई गंगा के कहे ए माई हमरा ललना के वापस कर दा। माई और एगो बात कहे का कहे? ए बाबू रोवत बिलखात माई, आखिर लाल ना मिलल, आखिर वही रास्तावा से, जौना रास्तावा से हंसत खेलत बोलत आवत लोग, वही रास्तावा से रोवत के जात हुवन। और जब रोवत के चल देला हुवन, झंखत हुवन कैसे? धई के डगरिया जाले रोवत के लोगवा ये भैया, रोवत के लोगवा हो गईले रविदास जी भेटाए। ए बाबू वही रास्तवा से रोवत के माई अपना लाल के न मिलने के गम में रोवत के जाता आया है बाबूजी। रास्ते में
रविदास भेटा गेला जेकर नाम पहले के रवि रहे। वाह माई गंगा के जब से भक्त भइला रवि के नाम रविदास पड़ल। वाह ए बाबू रविदास भेटा गेला कल आखिर माई तो लोगे रोवत काहे बाड़ू कवन बात बा? अरे अबही ये जगह से गैला हा लोग हंसत खेलत के अबही कैसन रोए लगला लोग। ए बाबू माई जेकर लाल पानी के धारा में बह गई बारे। ए बाबू माई का कहे? माई कहे ए बाबा साहब, ए बाबा आप छोड़ा हमने के जायदा का करबा जान के। माई रोवत है। रविदास कला कि माई आखिर बतिया का बा बता दा। रविदास के तमाम प्रयास कैले पर माई अपन पूरा दुख बतावतानी कि ऐसे ऐसे हमनी अली जा हमर लाल बीच धारा में बह गिले। ए बाबू रविदास जी पूरा बात के सुनलन कलन की ए माई जैसे ही जवन रास्ता ध के वापस अइलू है वही रास्ता धई के चल जा। माई पूछली काहे? बतावे रविदास जी। कैसे बतावे? एगो धुन लगल कैसे? उहे तर्ज के लाइन बा। कौनो मर्द के मेहरारू समझावता का समझावे हो कि देखो सैया हाय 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 सगरो कमाए चल जीहा लेकिन एक तरफ कमाए मत जीहा। वाह बतावे कैसे? बतावे अरे कि डूबी मरे बये राजा, अरे कि डूबी मर बये राजा जईबा जब पूर्व के देशा। रविदास जी कलन कि जौना रास्ता से आयल बारू माई वही रास्ता से वापस चल जा। हाय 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 और जाके माई गंगा के कह दिया कि तुहार बेटावा तुहार भक्त रविदास पे ठौले बा। कहे रविदास जी का कहे? जाके कहिया गंगिया से जाके कहिया गंगिया से रवि दासवा पठवले गए। डूबले ललनवा वही का ठौती में बोलावले गावे। डूबले ललनवा वही का ठौती में बोलावले गावे। जाके कहिया गंगिया से रवि दासवा पठवले गावे। जाके कहिया गंगिया से रवि दासवा बनवले गावे। जाके कहिया गंगिया से रवि दासवा बनवले गावे। रविदास जी कलम की जाके हाथ जोड़ के अर्जी लगा दी। हाँ बोल दी हाँ कि तुहार बेटा रविदास भेजले बाला। आय हाय बाबूजी। और एगो बात रविदास जी कला का कहे? हाथ जोड़ी माई से या राजिया सुनई हो। हाथ जोड़ी माई से या राजिया सुनाई हो। हाथ जोड़ी माई से या राजिया सुनाई हो। भेजले रविदास हमके इहे बात लई हो। रविदास हमके इहे बात लई हो। रविदास हमके इहे बात लई हो। कही के चली हाँ भगता इहे समझवले हवे। कही के चली हाँ भगता इहे समझवले हवे। जाके कहिया गंगिया से रवि दासवा पठवले हवे। काहे गंगमैया से रवि दासवा बनवले काहे। काहे गंगमैया से रवि दासवा पठवले काहे। आय है बाबूजी।
माई रोवत के चल पड़लिन फिर गंगा के तट पर। गंगा के किनारे जाके माई अचरवा फैला के कहत तारी, ए माई तोहार भक्त रविदास भेजले बारे खले बाना कि जवन हमार लाल पानी में डूब गए बा आपके धारा में। ए माई हमारा लाल के वापस कर दा। आय है बाबूजी ये तनी बात सुन करके गंगा में अचानक लहर उठा। गंगा में अचानक लहर उठला के बाद भइल का बिरहा में टेढ़ी से बाबा कैसे बाबू अरे अमृति के जस कठौती हो अरे की अमृत के जस कठौती हो गयल तब पंडित चकित हुए हैं छूटा है बपौती। अरे बपौती अरे आया है बाबूजी। माई अचरवा फैला के जब इतनी बतिया के कहनी माई गंगा के अचानक गंगा में लहर उठल और लइका बह के किनारे आ गईल। माई दौड़ के गईली है लाल के झाड़ के जितना मट्टी बालू लगल रहे लाल के झाड़ के माई गोदिया में लेके खिलावत तारी हो। ललनवा हंस पड़ल बाबू। वो लइका हंस पड़ा। जब हंसल बा त जीव में जीव भइल बा। माई लेके आखिर के अइली। जब लेके संत रविदास के पास अइलिन रविदास जी कलन की वाह आखिर तोहरे लाल के तुहसे की अलग कर सकेला माई। माई के ममता दुनिया में महान बा। ए बाबू रविदास जी की इतनी चमत्कार देखला के बाद जितना पंडा पुजारी रहला सब लोगन को मतिये घूम न गईल हो। हाँ, निकल पड़ला। जब मतिये घूम गईल बाबू सब लोग लाइन लगौले हुए रविदास जी के। हाँ ए बाबा हमरो पपवा कट जा। ए बाबा हमरो पपवा कट जा। ए बाबू लाइन लगौले हुवन। लेकिन ए बाबू कुछ पंडा पुजारी लोग बहुत चतुर और चालाक पड़ल। अरे अछूत चमार इतना लोगन के भीड़ लगावता औहो केहू के ठीक नहीं खे करत। सब लोगन के झांसा में डलले हो। ए बाबू ये बात के खबर लगल काशी नरेश की। जब काशी नरेश के खबर लगौला पंडा पुजारी बिरहा में एक लाइन तर्ज है और कैसे अमरीश भैया कौनो ननद के भौजाई अपना ननद से कहे कि आखिर हई तोहरा ओढ़नी में दागी कैसे लगल बा। हई दोनों गलवा कैसन लाल भइल बा। भौजैया पूछे कैसे पूछे अरे यारे नाना दो यारे यारे नाना दो बताओ दिल के हाल। अरे यारे नाना दो यारे यारे नाना दो बताओ दिल के हाल। अरे यारे नाना दो यारे यारे नाना दो बताओ दिल के अरे यारे नाना दो यारे यारे नाना दो बताओ दिल के हाल। अरे कौन यारवा ये नाना दो कटल दोनों का। अरे कौन ये यारवा ये नाना दो कटल दोनों का। अरे कौन ये यारवा ये नाना दो कटल दोनों का। लेकिन ए बाबूजी पंडा पुजारी पहुंचला काशी नरेश के पास। अब पहुंच के रविदास के बारे में बतावे और देखा कैसे बतावे। कहे सिखले बजदुआ बनेला उ साधु बरिया। सिखले बजदुआ बनेला बरिया।
सिखले बजदुआ हो सिखले बजदुआ सिखले बजदुआ बनेला उ साधु बरिया। अरे करेला उ भगती ऐसन हो खेला बीगा। कहें ए राजा साहब, अरे उ रविदासवा जौन झूठे के ढोंग फैलौले बा, कहता हम भक्त हई, लेकिन ओकरा भक्ति से कौनो कुछ होखे वाला ना बा। उ एक ढोंगी हो, जादूगर हो, जादू से कुल चीज करेला। काशी नरेश के और एगो बात कहे पन्ना पुजारी, का कहे? ये राजा भराजी के भिड़िया उ लगावेला हो। राजा भराजी के भिड़िया उ लगावेला। राजा भराजी के भिड़िया उ लगावेला। तबने बड़ी बड़हर साधु उ कहावेला हो। तबने बड़े बड़हर साधु उ कहावेला। सिखले बजदुआ हउवे उ ढोंगी बरिया। सिखले बजदुआ सिखले बजदुआ हउवे सिखले बजदुआ सिखले बजदुआ हउवे सिखले बजदुआ हउवे उ ढोंगी बरिया। अरे करेला उ भगती ऐसन हो खेला हो बीगा। अरे करेला आय है बाबूजी। काशी नरेश के रविदास के खिलाफ पंडा पुजारी भड़कावत हुन। काशी नरेश से कहला कि ए राजा साहब, अरे एकदम झूठे का बा, एकदम फालतू के बा, ओकरा दाढ़ी मोछ से मत समझिया। और कोनो बाबा साधु ना हो तो ढोंगी पाखंडी हो। राजा साहब कहलन कि अरे आखिर हमरे राज में ई क्या गइल भैया? इतनी बात के काशी नरेश के जब खबर लगल, काशी नरेश सोचत हुन। बिरहा में एक लाइन और तर्ज लगल उन्नीस भैया, कैसे? कि प्रभु आप बसो वृंदावन में, कि प्रभु आप बसो वृंदावन में, मेरी उम्र गुजर गई गोकुल में। जब पंडा पुजारी लोग भड़के लगलो, और जब भड़के लगलो तो भइल का? बाभन के बपौती छूट गई, बाभन के बपौती छूट गई, तब शोर हुआ पूरे काशी में। बाभन के बपौती छूट गई, तब शोर हुआ पूरा दुनिया में। बाभन के बपौती छूट गई, तब शोर हुआ पूरा दुनिया में। राजा साहब से कहें, क्या कहें? ढोंगी पाखंडी हो साहेब, बहुते घमंडी हो साहेब, भगतन के भिड़िया जुट गई, भगतन के
तब शोर हुआ पूरे काशी। आय है बाबूजी, पूरा काशी नगर में रविदास के डंका बजे लगल। बा रविदास रविदास रविदास, जेकरा मुंह से सुना सबका मुंह से रविदास निकलता। आय है बाबूजी, पंडा पुजारी लोगन के मती घूमल खलन कि एके सबक सिखावे के पड़ी, रविदासवा के सबक सिखावे के पड़ी। आय है बाबूजी, एगो योजना बनौलन। योजना कौन बनौलन? बिरहा में पापट से भाव बाबू कैसे? पंडित बोले राजन से तब बतिया मतिया घूमल बा। अरे कि पंडित बोले राजन से तब बतिया मतिया घूमल बा। अरे होला हो रविदास के साथे घटिया मतिया घूमल बा। अरे मिलके पंडित ढोंगी तब दो नाव दिए बनवाई हो। अरे एक पत्थरे के एक काठे के, अरे पेपर दिए लगाई हो। अरे तनिच बुझे रविदास जी के पतिया मतिया घूमल बा। अरे बोला वो रविदास के साथे घटिया मतिया घूमल बा। आय है बाबूजी, एगो योजना पंडा पुजारी मिल के बनौला। योजना का बनौला कि दूगो नाव बनी। दूगो नाव बनी, राजा साहब और अभी देशवा के परीक्षा लेवल जाई। राजा साहब कलन कि जब आप लोगों की यही विचार है तो अवश्य परीक्षा लिया जाएगा। ए बाबू, दूगो नाव बनावे की योजना चले लगल। नाव में कला का रहल। पंडा पुजारी लोगन के दिमाग में कुछ खटकत बा। नाव में ये कहीं कला रहल, एक पत्थरे के और एक काठे के नाव बनावल गईल। पत्थर वाले नाव पर पेपर चपका देवल गईल बा, और काठ वाले नाव पर भी पेपर चपका देवल गईल बा। केहू के पता ना चले। लोग नाव के किनारे लेके अइलो रविदास जी के परीक्षा बदे। परीक्षा का डेट रखल गईल कल, अभी रविदास जी के कुछ पते ना बा। रविदास जी के यहाँ जाके काशी नरेश के लोग जाके कलन कि ए रविदास, अरे राजा साहब आज तो हर परीक्षा लेता रे। ए भैया, सुबह सुबह के बेला में जब रविदास जी सुनल कलन, अरे ऐसन कौन परीक्षा भैया, हमके अभी तक पते नहीं। ए बाबू, परीक्षा खातिर के राजा के स्वयं आदेश रहल। सुन के रविदास जी चलन तब बिरहा में आल्हा से प्रमाण देवल गई। कैसे? कि चले रविदास हो, चले रविदास जब गंगा के किनारवा भैया। धीरे धीरे भिड़िया लागल बरिया। पंडा पुजारी मिलके घटिया लगावे पंचो। काशी नरेश के बोलवले श्री, पीछे धारावा में जबकि पहुँचल नेवरिया भैया। कहे रविदास
नैया के वापस रविदास जब के कैले पंचो साफ साफ झलके लगल ज्ञानी के गिया पंडा पुजारी अपन सिरवा झुकाई हो निहाले काशी नरेश गैले बतिया के हो जा पथरा के नैया से छूटल बापे परवा भैया मस्तक झुका के तब बोलल श्री आय है बाबूजी। जब नाव का परीक्षा लेवल जात बा रविदास जी पहुँचला गंगा के किनारे पहुँचला के बाद एगो नाव में पंडा पुजारी लोग सवार भइलों कठवा वाली नैया में चलाकी के मारे पंडा पुजारी लोग सवार भइलों आ अपना भेष में एगो मलाह के ले लेना। इधर रविदास जी के नैया अकेले बा सिर्फ रविदास जी के सवार होके के बा। रविदास जी गंगा के किनारे पहुँचलन नाव में प्रवेश कैलन। प्रवेश कैला के बाद कहला कि अरे माई ए माई चला इजगे का करत हूँ माई। ए बाबू पत्थरे का नाव सन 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 पानी में जात बा। शर्त का रहल कि जे ए नाव से ओ पार से ये पार जाई और वापस चल आई वही के विजय कहाई, असली भक्ति वही के कहाई। शर्त रखाइल बा। रविदास जी सवार भइलन नैया में कहलन माई चला ये तोहर बेटा का पुकार बा। ये बाबू नैया सन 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 पथरा वाली जाए लागल। इधर काट क नैया जाके बीच धारा में लगल पलटनिया खाए। जब पलटनिया खाए लगल पंडा पुजारी लोगन में एगो बुद्धिजीवी बुजुर्ग रहला कलन की सुन रे कम से कम अब्बो से रविदास के याद करला सा। हम कहली कि आखिर अनर्थ ना कइल जा सकेला, भक्ति तो भक्ति होला। ये बाबू वो भक्त के साथ अनर्थ मत करा लोग। अब्बो से रविदास के पुकारा लोग। ये बाबू पूरा पंडा पुजारी मिलके रविदास जी के पुकरले हुवन। रविदास जी फिर नाव वापस कैलन अइलन अन्नायवा में हल्का सा ठोक के कलन ए माई चला चला किनारे चला। ये बाबू नैया सनसन सनसन आके किनारे पर लगल। काशी नरेश जब देखलन राजा ये पूरे कारनामा के देख के दंग रह गए। आखिरकार काशी नरेश भी चकित हो गए। सोचे लगलन कि आखिर भक्ति केकर महान बा। बिरहा में खरी से भाव देवल गेल कैसे अमरीश भैया। राजन बोले बाबा से बचनिया वही गड़ी तला गल होके जाए कारा हो काशी के नागा। पंडा पुजारी तब मान गईले बतिया। अरे कि फेर नहीं वही बाबा ऐसन गलती। तलेवे नाम काशी में अरे गुजेला सगरी तलागल होके जयकारा हो काशी के नागा।
बाबूजी जब पूरी कारनामा के काशी नरेश देखलन, राजा देखलन हाथ जोड़ के रविदास के सामने खड़ा हुवन, कहलन ये बाबा हमने के गलती के क्षमा चाहिए बाबा, आखिर आपके भक्ति वास्तव में महान बा। पंडा पुजारी सब लोग सिर झुकौले हुआ, जब सिर झुकौले हुआ पंडा पुजारी तो एगो बात रविदास जी कलन, का कलन? वाह जब सिर झुकौले हुआ पंडा पुजारी, रविदास जी कलन की ऐसे ठीक ना लगा था ये राजा साहब, ऐसे ठीक ना लगा था। आखिर ये लोग हमरे सामने ये लोग सर झुकाओ तो ठीक नहीं खिलागत। ए बाबू काशी नरेश आदेश दिए, अपने सभी सेनाओं को आदेश दिए कि अभी तुरंत रविदास का मंदिर बनवाया जाए। ए बाबू रविदास जी के मंदिर बनल, वहां पे स्थान देवल गई। जब स्थान मिलल, ये हमरे गाना के अंतिम लाइन है, लास्ट में गुरु घराने का परिचय कैसे बाबू? गुरु बिहारी गुरु पत्तू छैबर, अरे कहते सारे लोग कथन करे कभी जमुना ज्वाला, अरे जगा के अपन जोग कि अरे अमृत के जस कठौती हो गए, तो गायक मुके सुहाना मांगेला मनौती, अमृत के जस कठौती हो